म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबा सलाहा हाजीपुर वैशाली। presented by SR Music Production Mariacha। माई कौआ काला साले गइल राउर मंदिर में रखला से। माई कौआ काला साले गइल राउर मंदिर में रखला से। कैसे पूजाई हो आरती देखाई हो, कैसे पूजाई हो आरती देखाई हो, कुछ होई नहीं कनला से। माई कौआ काला साले राउर मंदिर में रखला से। माई कौआ काला साले गइल राउर मंदिर में रखला से। कैसे पूजाई हो आरती देखाई हो, कैसे पूजाई हो आरती देखाई हो, कुछ होई नहीं कनला से। माई कौआ काला साले गइल राउर मंदिर में रखला से। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलाहा हाजीपुर वैशाली। presented by SR Music Production Mariacha। डीजे बजाई कलसा भराई हम लैनी हो, सखी सहेली हमर रहे तीनों बहिनी हो। सबके खुशबाए माई तहारा पूजला से, तहारा पूजला से, तहारा पूजला से। डीजे बजाई कलसा भराई